चौथा हिस्सा फा पेश सुबा वाव पेश बू सुबूरा दो ज़बरन सुबूरन फा पेश सुबा वाव पेश बू सुबूरा दो ज़बरन सुबूरन रा ज़बर रसीन वाव पेश सू रसूलम दो ज़ेर लिन रसूलिन रा ज़बर रसीन वाव पेश सू रसूलम दो ज़ेर लिन रसूलिन शीन पेश शुहा वाव पेश हू शुहूदल दो पेश दुन शुहूदुन शीन पेश शुहा वाव पेश हू शुहूदल दो पेश दुन शुहूदुन क़ाफ पेश क़ुआइन वाव पेश ऊ क़ुऊदल दो पेश दुन क़ुऊदुन क़ाफ पेश क़ुआइन वाव पेश ऊ क़ुऊदल दो पेश दुन क़ुऊदुन वाव पेश वुजीम वाव पेश जू वुजूहा दो पेश हुन वुजूहुन वाव पेश वुजीम वाव पेश जू वुजूहा दो पेश हुन वुजूहुन हमज़ा ज़बर अथा या ज़ेर फी अथीमीम दो ज़ेर मिन अथीमिन हमज़ा ज़बर अथा या ज़ेर फी अथीमीम दो ज़ेर मिन अथीमिन हमज़ा ज़बर अलाम या ज़ेर ली अलीमीम दो ज़ेर मिन अलीमिन हमज़ा ज़बर अलाम या ज़ेर ली अलीमीम दो ज़ेर मिन अलीमिन बा ज़बर बसाद या ज़ेर सी बसीरा दो ज़बरन बसीरन बा ज़बर बसाद या ज़ेर सी बसीरा दो ज़बरन बसीरन खा ज़बर खबा या ज़ेर बी खबीरा दो पेश रुन खबीरुन खा ज़बर खबा या ज़ेर बी खबीरा दो पेश रुन खबीरुन रा ज़बर रहा या ज़ेर ही रही क़ाफ दो ज़ेर क़िन रहीक़िन रा ज़बर रहा या ज़ेर ही रही क़ाफ दो ज़ेर क़िन रहीक़िन शीन ज़बर शहा या ज़ेर ही शहीदल दो पेश दुन शहीदुन शीन ज़बर शहा या ज़ेर ही शहीदल दो पेश दुन शहीदुन आइन ज़बर अज़ा या ज़ेर ज़ी अज़ीमीम दो पेश मुन अज़ीमुन आइन ज़बर अज़ा या ज़ेर ज़ी अज़ीमीम दो पेश मुन अज़ीमुन क़ाफ ज़बर क़रा या ज़ेर री क़रीबा दो ज़बर बन क़रीबन क़ाफ ज़बर क़रा या ज़ेर री क़रीबा दो ज़बर बन क़रीबन काफ ज़बर करा या ज़ेर री करीमीम दो ज़ेर मिन करीमिन काफ ज़बर करा या ज़ेर री करीमीम दो ज़ेर मिन करीमिन मीम ज़बर मजीम या ज़ेर जी मजीदल दो पेश दुन मजीदुन मीम ज़बर मजीम या ज़ेर जी मजीदल दो पेश दुन मजीदुन मीम पेश मुहा या ज़ेर ही मुहीता दो पेश तुन मुहीतुन वक़फ़न मुहीत
ميم پیش محايا زير حي محيط دو پیش طن محيط وقفا محيط نون زبر نعين يا زير عين نعيم ميم دو زير من نعيم نون زبر نعين يا زير عين نعيم ميم دو زير من نعيم يا زبر يتا يا زير تي يتيم ميم دو زبر من يتيما يا زبر يتا يا زير تي يتيم ميم دو زبر من يتيما يا زبر ياسين يا زير سي يسيرا دو زبر يسيرا يا زبر ياسين يا زير سي يسيرا دو زبر يسيرا ذال خڑا زبر ذا لام زير لذلك اف زبر كذلك ذال خڑا زبر ذا لام زير لذلك اف زبر كذلك قاف پیش قرايا زبر ري قريشين دو زير شن قريشين قاف پیش قرايا زبر ري قريشين دو زير شن قريشين عين يا زير عيشين زبر شعيشة دو زير تن عيشة وقفا عيشة عين يا زير عيشين زبر شعيشة دو زير تن عيشة وقفا عيشة ميم واو زبر مو همزة الٹا پیش او موؤودة زبر دا موؤودة تا پیش تو موؤودة ميم واو زبر مو همزة الٹا پیش او موؤودة زبر دا موؤودة تا پیش تو موؤودة ميم واو زبر مو ضاد واو پیش ضو موضوعين زبر موضوعة تا دو پیش تن موضوعة ميم واو زبر مو ضاد واو پیش ضو موضوعين زبر موضوعة تا دو پیش تن موضوعة ميم زبر مواو ألف زبر وموازا يا زير زي موازينون پیش نو موازينها الٹا پیش هو موازينه ميم زبر مواو ألف زبر وموازا يا زير زي موازينون پیش نو موازينها الٹا پیش هو موازينه يا واو زبر يوميم زبر ما يوم همزة زير يوم إذا الدو زير ذن يومئذ يا واو زبر يوميم زبر ما يوم همزة زير يوم إذا الدو زير ذن يومئذ